ताचे भाव मायनपान मोगान ताका वाडोवन जिवितान कसलेच दिवंक ना दुखाचे जाव मायनपान जिवितान जायते कोश्ट काडून एकल्याक वयर रावो दुसऱ्याक सकयल रावो व्हडलें घर दवरलां बांदून 10-12 वर्सांचे ते आसतना दोगूय भाव सांगातान मोगान भोंवो इश्टा मोदी झगडी जायत दोगूय एकामेकाच्या दाराक पावो सोयरी शेजारी तांच्यो खबरो करी थोडी आसलेली कूण नाटकायेन बरो मोगान भोंवलेले तांच्यान पळोवंक जायना तसले मनीस घोराबे उडयतात मोडून मायनपान भुरग्यांक आपल्या बरें शिकोवन सरकारी कोचेरीन सर्वीस करून पागारूय ते बरे जोडून दोगूय भाव काजार जाले फुंगसांव सोबोवन काजार जावन एकूण तांचो गोठ आसलोलो भुरगीं जातूच वायटायले वोडोन दोगूय भावांगेर देवान भुरगीं दिली वाडोन जाली 6-7 वर्सांची भुरगीं झगडोत जाव जावो झगडटाल्यो मातूय चिंती नासली आपल्या कोराब्याची बायलो आपल्या गोवाक रुमान व्हरून उलोयताल्यो जाप घालूंक ना म्हणटाणी भाव आपल्या बायलांक सोज मायताले झगडटाना दिसतात भुरग्या भाशेन तुमी दोगूय भावांनी आपल्या बायलांक मोगान समजावन कितें बरें वायट बायलांक सांगतो गोज बायलो सोज मोल्ल्यो भावाचो मोग पळोवन थोडे मनीस रावो झगडीं पळोवंक भाव जावो कोट आपली ती रावली बुन्यादीर मजबूत दवरून कितले गोराबे आसात चुकलेले भाव झगडोन बाटाचे केले वाटे थोडे भाव एकूच घरांत रावो एकवटान मोगान दीस काडटात आपले अशें भाव आसत झगडलेले परत एक जायात म्हणून आमी चुकले भावाचो सोंबून गोठा सोतून दुस्मान पडोन वेता बारीक चिंतून पडे